दुल्हन। हाँ जेठ जी। लो भाई चप्पल। अच्छा, ले आए जेठ जी। क्या की आई? कोई बात ना, क्या की आवैं थी, पहर ना लो। फिर भी। अरे किमे बात कोनी, पहर लिया करो। ना, बता तो दो। बता नहीं के, क्या करोगे बताओ? ना, फिर भी पूछना तो किमे पड़ेगा। 1500 रुपया की है। अच्छा। हाँ। और किमे सामान लेणा हो तो बता दियो। ना, कोई ना जेठ जी, मैं बता दूंगी, आप तै भी के शर्माऊंगी मैं। ठीक। ठीक है जेठ जी। अर के जरूरत थी तन्नै चप्पल लेण की? के जरूरत थी माँ? उसने कही थी सवेरे मेरे तै, चप्पल कोनी मेरे पै। अरे चप्पल कोनी तो 1500-1500 की चप्पल आया करै के? हैं? तनख्वाह तो न्यू लुटावैगा के? 50 रुपये की ल्या द्यूँ मैं। किसी बात करै माँ तू? मेरी आड़ै होंदी, उसका खर्चा कोनी होंदा के? ये वो अकेडमी में रह, चलो तैयारी करै है पेपर की, 4-5 महीना में एक दो बार आवै है। यार रहो बेचारी, के दिक्कत होगी बता, काम करै सारा, या छोटी बहू सै थारी। दिक्कत छोटी बहू आली कोनी भाई, मैं ल्या दूँ। अरे गरीब सै तो के सै, कमावै अगला, ये सारी तनख्वाह तू इसनै दे देगा, वा के करेगी फिर? ओए तेरी का, के बंटवारा हो गया माँ, घर की घर में तो ये बात करण लाग रही पहले। भाई तू जेठ सै बहू का। तो के बात होगी माँ, मन्नै के कह दी अर के उसनै कह दी? कहण की मतलब कोनी, पहला नंबर तो उसनै मंगाणी नहीं सी तेरे पै। वो छोटणा बेरोजगार सै, लाग जाएगा जब ले आवैगा सामान, क्यों कहेगी मेरे तै, पागल सै यार। बेरोजगार सै, ठीक सै, तू ए देखभाल करया करिए उनकी। तैं भी माँ हमेशा के खा ले उठते। उठते खा ल्यूँ कोनी, तो? समझ ले उरे। घर की घर में सोचणा पड़ेगा खर्चा करण खातर। हाँ। ठीक सै, तैं कोनी समझै माँ। ठीक सै, तैं कोनी समझै। बहुत सामान मंगाया। समझै तू कोनी। ओ बोल्या करूँ काच बात बीसी आली डांट सी। अरे माँ, और? उठ लिया? और? टाइम हो गया। अरे तू तो देख ले, सूरज कोड चढ़ रहा सै। अरे माँ, जिम मारा, जिम वाले बंदे नै आराम चाहिए। हाँ, अरे आराम चाहिए, सही कहा है। तो शेक शाक बना के पिया दे किमे। एक बात बता, किमे काम धाम कोनी देखणा के तन्नै? अरे माँ, नौकरी देखण लाग रहा हूँ, मिल जाएगी, लाग जाएंगे आपां, नहीं तो आपां पड़े हैं। अरे किमे काम धाम ना करणा था तो ब्याह कराणा के जरूरी था? उस तेरी बन्नो के खर्चे कौन पाड़ेगा? 1500 की तो चप्पल मंगाई कुलदीप पै। के बात होगी माँ, बड़ा भाई है, कमाण लाग रहा है, 2 रुपये खर्च कर देगा तो क्या दिक्कत है? अर मैं कमाऊंगा, ले आऊंगा। हाँ, ले लिया बस। तेरी बन्नो नै समझाणा है, कम खर्चे करै, जितनी गुदड़ी हो ना बेटा, उतने पैर पसारने चाहिए। माँ, तू सवेरे सवेरे छोड़ै कोनी के मेरा पेंडा? पेंडा कोनी छोड़ै? अपणा पीहर तै ल्याओ फेर, या पहरो ओढ़ो। किमे खुआ पिया दे। या न्यूए चल जाऊं मैं? खुआ पिया के तो इतने बड़े बड़े ड्राम बना दिए, कितने खुआए जाऊं मैं तमनै? माँ, कह दी जद लागूंगा, लाग जाऊंगा। लाग जाऊंगा। जी लेण दे, कर लेण दे किमे। जी तो ऐसा करै तन्नै गाड़ द्यूँ धरती में। एकले एकले घूम आए। फोन में क्या बड़ रहा है? मेरे लिए मित्र एकले एकले घूम आए वैष्णो देवी। फिर तू भी चला जा अर। माँ के कहूँ थी? माँ के कहूँ थी, इसतै तन्नै के लेना देना? मन्नै तो आवाज आण लाग रही थी, मैं तो भीतर बैठी थी, तुम्हारे बुझू। ओहो, कानां में मैल कोनी, इसका मतलब आवाज सुणै है। हाँ। अच्छा। के कहूँ थी? तू न्यू बता के तू भाई धोरै चप्पल मंगवाण लाग रही। तेरे तै 70 बार कह ली कि मेरी चप्पल टूट रही है, चप्पल टूट रही है, तन्नै तो सुणाई है कोना। जेठ जी तै एक बार कही थी, मिनट में चप्पल ल्या दी। भाई तो कमावै है, जद ल्या के दे दी तेरे तै उसनै। अर न्यू बता, माँ नै कह देती कम तै कम, माँ कह दे अर भाई नै, तन्नै क्यों कही? माँ तो 50 रुपये की चप्पल ल्या के दिखा दे अर 2 दिन पाछै फेर टूटी हांडै वे। जेठ जी नै इतनी बढ़िया चप्पल ल्या के दी है। फिर वा 1500 रुपये वाली चप्पल टूटै कोनी के? जब मैं 300 वाली चप्पल 1.5 साल चला सकूं, मोची भी दुखी हो गया था मेरे तै, जीजी नई ले ले चप्पल, ये तो फिर भी 1500 की है। हाँ। तेरे पैर में तो भोरा है, ठीक है। अच्छा, फिर? फिर तोड़ती हांडै तू तो, के कर लूं मैं? 1.5 साल चला ली मैंने 300 रुपये वाली चप्पल, तू न्यू देख नै। और 300 तन्नै तो शर्म आती कोना। 1.5 साल कोनी, बस 3 साल चलती, अगर ढंग तै चलाती तो। अच्छा। तन्नै चलाणी ए ना आई। एक काम करूँ, जो ये जोड़ी चप्पल ल्या के दी है ना जेठ जी नै, ना तो जड़वा दूँ शीशा में, ठीक सै? अर तू ल्या दे मन्नै पीतळ आली चप्पल, कट कट करती हांडे जाऊंगी, कई साल चाल जाएगी, दुखी भी ना होणा पड़ेगा तन्नै। फूक सी, किमे घणी नहीं बोलण लाग रही है तू? डपटा मार दिया ना, कित और पड़ी पाओगी। इब तो तन्नै फूके दिखूंगी मैं, अर तू जेदले खा खा के जेद लिकड़ रहा तेरा। जेद कोनी, इसनै मसल कह्या करै। हाँ, मसल कह्या करै, ठाली पड़े के मसल लिकड़ेंगे तेरे। ए, तू जलदी रह, जद जल जल के इसी हो रही है। फोन चलावांगे यार तू। घणी देर लगा दी, क्यां बड़गी बेरा ना? 15 मिनट पहले फोन किया था, बोली पहुंचण आली हूँ बस। अब तो धीरे धीरे ले आओगी भाई, एकदम भजा के ले आओगी, इतने दिन हो गए, दाम चलाओ है। बाबू, किते भाभी ने चलो दी हो। तू सुप सुप बोल ले। वाह जी। न्यू कह आराम तै भजाए ले आओ। आराम तै। भगवान, बापू भी उरे ही खड़े हैं। चल लेगी फिर। चल ली। फोन तो आधा घंटा पहले कर दे है। कित रुकी बेटा बीच में? बस बाबू, नुए वो सामान सुमान तारा था। खुश रहो बेटा, भगवान। सामान तारण ट्रक ले रही थी। आराम आराम ते चाल्या कर बेटी, ठीक सै। हाँ माँ, आराम ते चाल के आई थी। आ जाओ। फिर गाम में बड़ते टेक लिया यार पल्लन तो। तो के बात होगी, आजकल पढ़ी लिखी बालक नोए रहा करें। हाँ। पूरा गाम में तो गाड़ी सिर आई है, घरां के सिर डके। वही बात। और तू और दे दे। उन्हें लिया, स्कूटी लिया जे। मेरी तो बेटी बराबर सै, बता। फिर? पेपर किसा हो गया तेरा? पेपर तो बढ़िया हो गया। रिजल्ट भी पॉजिटिव ही आओगा ना, चिंता करो। पर मैं एक बात पूछूं आप तै, बैंक बैलेंस कितना ले रहे हो? क्योंकि मन्ने भी मिले हैं पैसे थोड़े बहुत, तो मैंने सोचो एक प्लाटिया ले ल्यां। यो के प्लाटिया के हो? प्लाट तो सुना था। हाँ, चलो प्लाट, एक प्लाट ले ल्यां कोई 100-150 गज का। क्या तर तो के जरूरत पड़ गई तो बता दे, बढ़िया तो घर बने रहा। घर तो बढ़िया है, पर फिर भी बेरा थोड़ी आगे ड्यूटी कित आ जाएगी तो। अच्छा, ड्यूटी आ गई, प्लाट लेगी? तो अगर दूर किते ड्यूटी आ गई तो कित रोज घर ना आया जाया जाओगा। और फिर मैं कौन सी नू कहूँ कि आप दोनों शहर में रहांगे, सारा कुणबा रह लेंगे। पर कुणबा तो रह लें, फिर तेरी 2 साल बाद ले और किते बदली होगी, चलो फिर उड़े प्लाट ले लो। सिर्फ नू बताओ कि कितने के रुपये जोड़ रहे हो? मैं तो कोनी 1 रुपया भी, अपना जोड़या यार। ठीक, तो अपना नौकरी लग गए, कमा कमा के फिर ले लिए प्लाट प्लूट जो लेना। ना तो मन्ने कोई प्लाट लेना था, ना किमे और। मैं सिर्फ नू बूझना चाहूँ थी थारे तै, थारे धोरै रुपये कितने जुड़ रहे हैं, और इस बात का मन्ने बेरा भी लाग गया। तो मैं वा ए बूझूँ हूँ, अक रुपये जुड़ क्यों ना रहे? उड़े भी मेरे धोरै बहुत बारी इसा होया करता कि लेट फीस आया करती। आया करती ना? आया करती, लेकिन लेट आया करती। तो वा क्यों? रुपये धोरै ना थे। जब रुपये धोरै हो तो फीस टाइम पर कोनी आवे। अरे तो कोई बात, लेट भी हो जा 2-4 दिन, कोई बिजली ना पड़े। रुपये नू बूझूँ भी, इसका जवाब दो। तन्ने के मतलब है, खर्चा होने ला रहा है, रुपये मांगो तो नहीं मिला है। मैं कदे चवन्नी का खर्चा नहीं करती, कदे 10 रुपये थारे पे टिक्की बिंदी के नहीं लिए, सिर्फ फीस का खर्चा आया करता, हॉस्टल का खर्चा भी लिया तो कोन कदे। भरी अंतरी फिर। हाँ, तो फिर रुपये जुड़े क्यों कोनी, इस बात का जवाब दे। घर ना खर्चा कोनी के? के खर्चा करना है? अजय भी काम करा है थोड़ा बहुत तो। के करा हो? माँ बाबू ने पिलसण मिलण लाग रही है, खर्चा के सिर्फ मिर्च मसाला में 1.5-2 लाख। 3000 रुपया में। मैं नू बूझूँ, मिर्च मसाला में 1.5-2 लाख रुपये चले जाए के? बाण बेटियां का थारा खर्चा ना? ना। के खर्चा है बताओ? चाचा ताऊ वाली रही, उनका खर्चा कोनी होंदा? के खर्चा है? धक्के दे दे। उधारियां सा कोन्या, 20-20 रुपये पकड़ाओ माँ। इब्बे गई हूँ एक साल का बाहर। तू क्यों मेरा दिमाग ले है? दिमाग खराब करने की जरूरत ना है। अपना उड़े तू और कोई कोर्स हो तो और कर ले 2-4 महीने। दिमाग खराब करना हाथ। पैंडा छुटाण आई से आज जान दे, ये फालतू की बात करने लाग रही। बस नू बता दो, रुपये क्यों कोन जुड़े थारे धोरै? मन्ने बता दी, और बड़ा कुणबा घणा 70 खर्चे हो। देखो, ठीक है। और बड़ा कुणबा है, उस कुणबे में तो मैं तो हटे रही हूँ। मेरा तो 1 रुपया भी खर्चा कोनी। चुप रही हो। फीस कोन जांदी? मार मार आप त्यार स्याणी बनती। हाँ, बस फीस जा, उसके अलावा के जा? और 6 महीने में 2 लाख रुपये फीस जा, कितनी होगी? फिर? 4 लाख तो तेरे हो साल के। महीने की कमाई है या? ऊपर के रुपये कमाऊँ, 1 रुपया कोन लूँ किसी साल पे, ठीक है? बड़ी मेहनत का कमा खाऊँ सूं, जब ये बचते कोनी ना, मैं भी जोड़ लूँ घणे ही। इतने स्याणे बनने की जरूरत ना है। तो अपना काम सो कर ले, घर ना आइए, साफ सफाई कर ले अपना। और ये साफ सफाई ले। पहले मेरी बात सुनो, एक काम करो, मन्ने बैंक में लेके चलो कल, मन्ने कोनी थारे पे भरोसा, मैं यकीन ही ना कर सकती इस बात पे, तो थारे धोरै रुपये ना जुड़ रहे। मन्ने सर्टिफिकेट कोन चाहिए तेरे पे, ठीक सै? दादी बनने की जरूरत ना, तेरा मतलब भी नहीं होना चाहिए। इब्बे तो हूँ मैं 3-4 महीने, सुनो मेरी बात, ना ना, थारली बात मत गाओ, इब्बे मैं 3-4 महीने हो रहूँ, इब्बे मैं नू देखूँ रै, अगर मैं घर का के खर्चा है। हाँ, देख लिए जा। लूण मिर्च में लाख 2 लाख रुपये चले जाएंगे भाई, देखो। लूण मिर्च जरा चुप हो जाओ। मैं रैपटा मार दूं, हम आज आई जा, छोड़ रहा हूँ। हाँ, मैं आज आई हूँ जद। काम आंदे पिट ली। ऐसी के ऊपर ये पट गई क्यों? बनेगी आज एलएलबी करेगी, वकील बनेगी, साली मेरे पे वकालत करेगी, मेरे हिसाब मंगान ते गलते करा दिया डिग्री। कित जा है? प्रिया ने कह कहूँ मैं, चून चान बेलेगी, मैं बर्तन धो लूंगी तने। ना, इब आके लेटी है वो, उसने आराम करने दे थोड़ी बहुत देर। क्यों माँ, आके लेटे तो काम ना करना घर का? ये तो कर लेगी काम, इब ताई वा काम में करया करती। कर लेगी माँ, आधा दिन जा लिया, रोटी राटी ना खानी किसे ने। तो तू कर ले बेटी, सोवे है वा थोड़ी देर। मैं तो करे लूंगी माँ, दो चार रोटी पोनी है, बाबू तो दे देगी एक बार पो के, मैं अपने बर्तन धो लूंगी। अच्छा धो लिए बर्तन, पहले रोटी पो ले। पड्डन ने तो माँ सारे पड्डा, दो तीन रोटी पो देगी तो के घट जाएगा? और फिर रोटी पो के सोना ही ना है उन्हें। वा पो लेगी, के हो जाएगा? ये तो इतनी जिद्दी क्यों करे है तू? बना ले ना, रोज भी तो बनाया कर दी। माँ, मैं जिद्दी कोना कर रही, प्रिया दो एक रोटी पो देगी, बाकी तो मैं करे ना लूंगी सारा काम। तू नू कर, पहले रोटी पो ले और पाछे सारे बर्तन कट्ठे मंज जाएंगे, लेक्चर ना देवे। ठीक सै माँ, मन्ने तो पोनी है, मन्ने धंधा फूकना है, उन्हें मन्ने कहिए पड्डा, दुनिया पड्डा है, के वा न्यारी ना शान करे, फूके है तू। माँ, ये रोटी घाल देना, किसे लेट होने ला रहा हूँ। हाँ, घाल दो भाई। माँ कित गई? माँ तो बेरा ना कित जा रही है। 1 मिनट। रोटियां की भूख लाग रही थी तो मेरे ते भी कह सको थे, भीतर ही तो थी मैं। अक इसते कहोगे थाम अक रोटी घाल दे। फिर के हो गया बेबे, मैं घाल दूंगी। तो के बात, इब तो कोई मजबूरी कोन्या, पहले तो मैं ना थी जब घालनी पड़या करती तने, तू उस जगह ही ध्यान दे ले। आज तो दे दी मन्ने रोटी घाल के। तो फिर के, इब सबकी तू ए माँ बनेगी के? तो के बात होगी? बात क्यों ना होती? रोटी मैं घाल के दूंगी या क्यों घाल के देगी? तू भीतर बड़ रही, तू इतनी देर होगी, तने बेरा तो थम भी भीतर ते आए होगे, कह के भी आ सको थे कि मैं बाहर जांदी रोटी मांगूंगा। मैं बाहर भी आ सकूं थी उठ के रोटी घालण ने तो, अगर कहते थम। के बात? तन्ने कोनी बेरा रोटी का टाइम हो रहा है? बकवास करे भीतर बड़ी, फैशन में लाग रही। काढ छुपाऊंगा के? के बात बेबे, 10 दिन पाछे चली जागी, फिर कौन घाल के देगा? फिर भी तो मैं घाल के दूंगी रोटी। 10 दिन की बात अलग है अर इब की बात अलग है, इब मैं हूँ प्रेजेंट घर में। अरे तो के मुकदमा करेगी इस बात पे बे? थारे थोड़ी बहुत ही शर्म कोन्या। एक बात बताओ, घर में रहो थम अर मैं जाके पड़ोसियां तै काम की कहूँ, फिर बुरा कोनी लागेगा थमने? पड़ोसियां तै बेबे, रोटियां का टाइम हो रहा था ना, खुद ने भी देखनी चाहिए थी। तू मेरे ते इतना ज्ञान ना दे कि मन्ने के देखना चाहिए अर के नी, समझ गई? पड़ोसी हाँ, तो फिर घाल के दे। हाँ, तो घाल के दे दूंगी, इतना बोलने की जरूरत कोन्या। हाँ, तो फिर दे दो। ते पड़ोसी कोनी है, घर के आदमी सै, फर्क असल में सै तो औरत ही मिल रही है ना, जब भी तो इसकी इतनी जबान चल रही है। घला ल्यो, खा ल्यो। ले दे भाई, ले दे, टिफिन पैक कर दे, उड़े खा लूँ ऑफिस में। क्यों मुंह लटकाए बैठी सै? के रोला माच रहा था थोड़ी देर पहले घर में, हैं? बाहर तक आवाज जाती इनकी, मैं तो परे नै उल्टा ही हो लिया फिर। के रोला बताऊं जी, वा छोटली बहू रोटी देवै थी कुलदीप नै घाल के, इतनी देर में वा आगी ऊपर तै, प्रिया नै रोला कर दिया, तू क्यों रोटी घाल के देवै? मैं बाहर नै जा रही थी, या बात। या कौन सी नई बात हो? रोजे घाल के दे, वा तो सारा रोटी घाल के दे है। बता, कुलदीप ताईं के न्यारी घाल के दे किमे? बात तो किम्मे कोनी, फिर वा बात सै लुगाई का, तन्ने बेरा ही सै बहुआं का। तो वा तो नौकरी करे सै, घर में 24 घंटे पाओगी। हाँ। इसका मतलब छोरा भूखा ही रहेगा, कोई ना घाल के देगा तो? आगा आगा तो वा ही हांडै सारा दिन। गलत बात है या प्रिया की, सुन गया? हाँ, शक करण का कोई तरीका हो है भाई, किमे देख लिया हो, आडा बोलता हो किमे, फिर तो शक करे लुगाई। ना, या कौन सी बात हुई? यो तो म्हारे घर में ऐसा काम कोना, म्हारे बालक इसे। तो समझे नहीं, कहने का मतलब यो है भाई, जिठानी दुरानी सै, बाहण बरगे समझ, दोनों बाहणां नाल रहना चाहिए, हैं? वा बात सै ना। फिर? पढ़ा जरूर सै, दिमाग तो कोनी। अरे दिमाग की बात सही है तेरी, मैं कोनी कहूँ, दिमाग तो सै भतेरा उसमें, लेकिन जिद्दी है वा, छोटी छोटी बातां लगी जिद्दी पकड़ ले है। और किमे बात कोनी, न्यू तो पढ़ी लिखी समझदार है, नौकरी करण लाग रही। उनकी इब मैं घणी बोलूं और बीच में आके, मैं नहा तो गई थी, सुन तो ली थी, बैठक में थी मैं भी, फिर मैं बोली कोनी, मैं कटी रही। हाँ, ठीक सै, टल जाए इतना ठीक सै। हाँ, मैं बोलूं तो और घणी छिड़ै। और छोटली बहू ने भी समझा दे, मैं कहा, बेबे, या आ रही हो ना, तो तू ना घाल के दिया कर रोटी राटी की, ना बूझ जाया कर। कह दूंगी मैं। हाँ, और कुलदीप ने कह दे, मैं कहा, भाई, जरूरी कोनी, तेरी बहू ने कह, रोटी घाल के दे, चाहे चाय बना के दे, चाहे किम्मे। सुन गई? वो तो बेचारा खंखारा करके बोलै सै, जब भी बोलेगा भीतर, हैं, करदा होगा। बिना खांसे तो भीतर को बड़ा ना। वो तो बात सही है, लेकिन अगली तो कोन सोचे इस बात ने। कोई ना, किमे बात ना, वे हो जाया करे दुरानी जिठानी है। देख, मैं तो कहंदा अच्छा कोन लागूंगा, तू छोटली बहू ने कह दिए। ना, कह दूंगी। हाँ, ना बेटा, यार है ना, जब ना बूझ जाया कर किमे भी। बस। तेरे ससुर ने दे दे, घाल के मन्ने दे दे। हाँ, और मांगे तो चीज पकड़ा दे बेबे किमे, ना तो रहने दिया कर। बस। बस। यो ऐसा काम करे, क्या खातर नौते घाल ले बेमतलब में, बता। अच्छा घर चाल रहा सै, क्यों लोगां ने जगह साई करवाई? ठीक सै तो। और आपने ले दूं के रोटी? ना, मैं रोटी कोनी खांदा, चाय पी थी मैंने। मैं एक बार घेर कान जाके आऊँगा, ठीक सै ना? और भैंसां ने भीतर बांध आऊँ, घाम आ गया होगा। फोन पे बता दे बेटी। ए माँ, फोन पे बताने की ना थी बात। इब 2-3 दिन होए हैं उन्हें आई ने, प्रिया ने। मेरे जेठ का कति काम ना करण देती यार, पहले मैं ना करया करती सारा। तो तू करी जा, तू क्यों टाल करे? मैं तो करने लाग रही हूँ, जब बे रोला कर ले है कि मेरा किमे काम करूँ जब मैं। करण दे, भोंकी जागी। तू अपना पहले भी करे थी, और कोई चीज की कमी छोड़ रहा तेरे? मेरे ना कमी ना छोड़ता, जब बे तो मैं करूँ हूँ। हाँ। इनू का तो बेरा है तना जे का, वो कमाता ना धमाता। ठीक है बेटी, कोई बात कोनी, तू है ना काम तै कती नहीं पीछे हट जाएगी, सारा काम करेगी। ए माँ, मैं करूँ, जब बे तो के चिड़ उठे है, जब बे तो के सवाण कोनी हो रही। चिड़न दे, चिड़न तै के तेरे फर्क पड़ेगा? काल तक तू ए करे थी, इब भी तू करेगी काम, ठीक सै? मैं तन्ने या ए समझाऊं हूँ, तेरी किसी चीज की कमी छोड़दा हो ना, तो वा बता तू। ना माँ, कमी तो काहे की ना छोड़ता। फिर, अरे एक बात सुन, सुहाण उसके क्यों होगी बेबे, लोग तो उस्से कह है। ए माँ, लोग उसका तो फिर सांभ ले अपने लोग ने, कहती बाहर जा पढ़न, के पढ़ाई बिना अधूरी हो रही है वो। हाँ, पढ़ेगी वा, बनेगी कलेक्टर। तन्ने इस बात का ध्यान ए मत देवे तू, वा के करे है के नी, ठीक सै ना? तू अपना फर्ज पे पूरी उतर। अर अजय ने भी मैं समझा के जांगी किमे काम धंधा लागे। वा तो कती ए ना कमाता वा। हाँ, तो जिदे तो कहूँ हूँ, उन्हें आण दे सांझ के, उन्हें मिलके ना फिर जाऊंगी मैं। अर समझा के कहूंगी भाई, क्यों कुहावै मेरी बेटी ने, काम धंधा कर ले, क्यां ने सुणनी पड़ेगी बेटी फिर। और के माँ? वो क्यां जोगा हो तो, ठीक सै ना? ठीक है माँ। हाँ। चल कोई ना माँ, तू बैठ, मैं चाय बना लूँ। ठीक सै बेटा, बना ल्या जा। लो जेठ जी, चाय ले लो। चाह तो बस कोनी, इच्छा सी कोनी भी चाह की। ले लो, ऑफिस में तो आए हो। के बात, बच किस तरह गई? वो बस प्रिया दीदी ने ना पी, थोड़ा समझाओ उन्हें भी, वा छेप हो रहा है, तू क्यां ती ध्यान रखे है, क्यां ती ध्यान रखे है। ये मन्ने तो आदत सी हो रही है आपका ध्यान रखने की, मेरा तो सिर में दर्द हो जावे उसकी बकवास सुन सुन के। कोई बात ना, ध्यान मत दिया उसकी बात पे। ध्यान तो क्यूकर ना देऊं, ध्यान तो अपना पड़ जाए है, इसी इसी बात कह है वो। कोई बात ना भाई, टेंशन मत लो, ठीक है? ठीक है। मैं समझा दूंगा। ठीक। सिमरन। हाँ। ना, के चल रहा है? क्या हो गया? ना, के चल रहा है, नू बता। हो के गया? वो तने कपड़े कुपड़े दुआवै है, इसका मतलब वो नहीं है तेरा लोग। तो फिर बात के होगी? बात तने सब की बेरा, भोली ना बने। बात तो बता, होया के है? ये बतान ने भी किमे रह गया? तेरे हाथ लगावे, किमे कोनी बोलदी तू। तो के बात होगी, सिर पे तो हाथ धरा है, किमे हाथ थोड़ी ना पकड़ लिया उन्ने मेरा, आगे तो आगे सब किमे करन लाग रहा अगला। वो मन्ने समझावे था, तेरी तो सोच ए खराब हो रही है। अच्छा, देख लिए तो समझाण लाग रहा था तने। ज्यादा ना चलाओ मन्ने, ठीक है? वैसे काम नहीं करता, सब किमे बेरा मन्ने। तो के बेरा है अपने भाई के बारे में, तू गलत सोचण लाग रहा। अरे मैं गलत कोनी, जो देख्या वो गलत है। और जिस दिन रंगे हाथ पकड़ लिए ना, उस दिन देख तेरा। के पकड़ेगा रंगे हाथों? मैं इनको ना बोले, ना बोले इतनी। छोरा, अजी के बात है? की जरूरत ना है। माँ, तन्ने ना बेरा के होण लग रहा है इस घर में। क्या हो गया ये? कुछ ना माँ, मेरे जेठ ने सिर पे हाथ धरा था। देख ले। के बात होगी बेटा? अरे माँ, मन्ने तो कही कोनी, खुद ही बताण लग रही, जेठ ने सिर पे हाथ धरया था। तो फिर गलत ना हूँ, जब तो बता दी। गलत है तो तू तो बताण लग रही है तू। क्यों बेटा, छोटी छोटी बातां लेके पड़या करें? के छोटी बात है माँ या? अरे तो क्या हो गया, बड़ा है, सिर पे हाथ धर दे तो क्या हो गया? ना भाई, इसने कपड़े दुआण लग रहा, इसने जो भी मांगा वो चीज लाण लग रहा, मतलब फिर तो मैं तो गलत हूँ। तो फिर तू देख ले ना इस चीज ने, तू क्यों ना बाहर जाके कमाता, तन्ने खुद ना शर्म आती। तो कपड़े दुआ दे तो के जुल्म हो गया? ये मेरे पे कपड़े ना होगे, मेरे भी ल्याओगे थम, फिर क्या हो गया? बालक सही है उसकी। बहुत बढ़िया माँ, सह तो तू ए देण लाग रही है, और भाभी तो बाहर रह है, या उसके आगे पाछे हांडी जा है, तन्ने तो वो ए प्यारा लागे माँ। लागे है वो प्यारा, सारे कुणबा का भोबा भरा थारा, और तू टेंशन ला खावा पड़या पड़या, धड़ी पक्का, चार टाइम खावा तू। माँ, जिस दिन लागू हुआ ना, उस दिन तन्ने बेरा पाट जा। के बेरा पाट जाएगा? डूब के मरां के इबे? कमा के तो खुआना ही पड़ेगा हमने, चाहे तेरा बाबू कमाओ और चाहे वो छोरा कमाओ, तू तो किमे करदा कोनी। लोग तो मैं हूँ इसका, या मन्ने नहीं बूझेगी तो किसने बूझेगी? के ना बूझती तने, के ना मिलता तने? रोटी टाइम पे मिलन लग रही, लत्ते दुए धाए मिलन लग रहे, और तेरी आरती तारूं। ठीक है यार। किस तरह बोलण लग रही है? ठीक है, जै इसकी जगह मेरे वर्गी हो ना तो जूते मार के तेरे बाहर काढूं। माँ। हाँ बेटी। एक बात बताओ, वो अजय ठीक कहा था उसने सिमरन ने, क्यों रोको थे थम? और उसकी घरआली है वा, उसने जिसा दिखा है ना, वो उसी ए बात करे है। के कहा था वो? उसकी सोच देखी तने किसी है? ठीक। मेरा बेटा इसा कोनी। ठीक है उसकी सोच, फिर थारा बेटा कोना होगा उसा, और वा होगी जद? वा भी कोनी। अभी कोनी। क्यों माँ? क्यों माँ? कोई किसे की साझेदारी ना ले, बहुत भरोसा थमने तो। सक्या तो कोनी, मैं घर में कोन रहंदी। घर में कोन रहंदी, वो बाहर रहे फिर। कौन? और थारी बात करोड़ी कोन चाले, जो अजय मानेगा ना, वो चालेगी इस घर में। और फिर वो उसके स्यामी क्यों बोलण लाग रही थी, नू बताओ ना। माफी भी मांग सका, नू भी कह सका है, अक ठीक, आगे तो बात भी ना करूं, बोलूं भी कोन्या। स्यामी तो बोलेगी, किमे करण का न धरण का, कुत्ता का गू लिपण का न पोतण का वो। के बात माँ फिर? हाँ। दूसरा की बेटी के कर्म फोड़ने जरूरी थे के? अपनी औलाद का बेरा ना था, क्यों ब्याह थी? मैं कहा पढ़े से फिर कर लेगा काम। ऐसा है। शर्म तो ना आती थोड़ी बहुत भी, ये बात बोल दी। शर्म की के बात है इसमें? और उसका तो बालका वर्गी है। फिर जे कोई कर्म का कोनी तो के दूसरा के लोग के चिपट जाएगी? या बात ना कहंदी। ये तो के तोड़ लिया लोग का? तोड़ दिया। लोग तो तेरा ही रहेगा, तेरे तो बहम जाग रहा से। तो बहम बिना बात का। बहम मेटती क्यों कोन फेर आगली? मेटती कोन्या। हाँ, बताओ। तो वा के कह सै तन्नै, नू बता। के कोन कहती, के कोन करती रे वा? थारा दोनों का बीच में बैठे सै वा। उसका जोर ना चलता ना, वा बीच में भी बैठ जा रे। तेरी सोच के मेरा पाछे ते तो बैठती भी होगी। तेरी सोच बदल ले बेटी। हाँ, जो गलत कह है उसकी तो सोच खराब है, और जो उसकी पक्षदारी ले ले है वो सही। कोई नहीं तो वक्त बताओगा, फिर मार दिए मेरा मुंह पर तमाचा, जा किमे हो जा तो। ज्यादा जबान लाग रही सारया के। माँ धोरै फोन मिलाऊं। हेलो। हाँ बेटा। के करे है माँ? किमे ना बेटा, लेट रही थी। अच्छा, मैं नू कहूँ थी, आज अजय ने मेरे पै हाथ ठाया। अजय ने हाथ ठाया? उसकी क्या हिम्मत होगी हाथ ठा दिया? बेरा ना, नू बोला, तू ना उसके गेल्या, मेरे जेठ गेल्या गलत इल्जाम लगावे है मेरे ऊपर। मुंह पर मारे रे, तेरी सासू ने किमे कोन कही के? ना माँ, मेरी सासू तो बोलण लाग रही थी, मेरे तै तो किमे ना कही, बल्कि अजय नै सुणावे थी। अजय नै सुणावे थी? हाँ, और ऊपर तै वा प्रिया ना जीण देती मन्नै तो कती ए। प्रिया ना जीण देंदी, वा भी कोन जीण देंदी, अजय भी कोन जीण देंदा है। हाँ। दोनों ने मतलब एक की कर ली। कती और के माँ। ए, या तो लिकड़ जाएगी, पढ़ की नौकरी लागण आली सै, कद्दे भी लाग जाओ। अर अजय है, अजय तलाक मैं दिवा दूंगी तेरा, अर तू तेरे जेठ गेल्या ब्याह कर लिए, भोक भाक रह जाएंगे ये। हाँ, या तो मैं भी सोचे रही हूँ माँ। और के? अर बेटी, काम तै ना पीछे हटिए, मैं फेर कहूँ सूं तन्नै, सेवा करया कर। काम में तो मैं कवाती ए कोना। तेरी सासू तेरे कानी बोली थी, के अजय कानी बोली थी? ना, मेरे कानी बोली थी मेरी। बस तो फिर आपां नै के चाहिए। बल्कि प्रिया भी उन्हें शिकायत लेके गई थी, प्रिया ते भी सुनाई थी नू तो मेरी सासू ने। बस तो फिर दो माँ बेटे तेरे कानी सैं ना, तो वो किमे कोन कर सकते। ये देवर भाभी आप रह जाएंगे बक बक के ना। हाँ, ध्यान ना दिया कर तू। ठीक सै माँ। और अपना ध्यान राखिए बेटी, और काम करिए खूब सुथरी ढाला, तेरी सासू की सेवा करिए। हाँ माँ। हाँ, और तेरे जेठ की भी ध्यान रखा कर बेटा, आगे तै आगे बना के दे दिया कर सारी चीज। ठीक सै माँ। हाँ, ठीक है ना, अपना ध्यान रखिए, हैं? ठीक सै माँ। ठीक है बेटा, ओके। के बात? उरे क्यां तै खड़ी है? मैं चाह बूझण आई थी, देखे जेठ जी सोण लाग रहे थे। अच्छा? फिर नू घूर घूर क्यों देखे थी? चिपट जा धोरै, सो जा। किसी बात करण लाग रही है प्रिया? मैं किसी बात करण लाग रही हूँ? हाँ। और चाह की बूझे थी तो गेट तो बंद थे, गेट खोल के भीतर आने का क्या मतलब है तेरा? इतना बंद ना था, मैं आके पूछण लाग गई, इतने में सोण लाग रहे। अरे तो चुप हो जाओ, माणस किसे भी हालत में सुत्या रहे। लेकिन बात भी होगी। बात अड़ै खड़ी है थारे सिर के ऊपर, क्यां तै खड़ी है? चाह पूछण आई थी। चाह की नू कौन बूझा करे? एक तो हाथ छोड़ मेरा, तमीज तै बात करे कर मेरे ते। बोलदे कोन्या थम किमे, के कहण लाग रही है या? हार लिखे तो मैं तो बोलूँ ना मैं। चलो बूझो तो इससे, क्यां नै आई थी उरे? मैं चाह की बूझण आई थी और के? तो नू भीतर बड़ेगी के कमरा के? अरे के बात होगी, इसने के कर दिया? पहले बाहर निकल, चल। खड़े हो थम भी, मैं बताऊंगी इसने के करे के ना। खड़े हो। ये क्या करेगी? खड़े हो थम, बाहर चलो। अरे डट तो जा, धक्के क्यों मारै है? चलो। अरे तो डट भी जा। शांति तै खड़े हो जाओ रे। माँ, साइड में हो थोड़ी। हाँ तो साइड में ही खड़ी हूँ। इतनी ना बोल, मैं ब्याह को हूँ। के बात होगी? के बात? अजय कित सै? उरे अजय रे। भी बंदे शांत। हाँ, ये थारे होश भी उड़ेंगे, थारी नींद भी उड़ेगी। डटो, थोड़ा सब्र रखो। बता दे बात, क्यों नौटंकी कर रही है फालतू की? उस दिन जो अजय कहा था ना, कि सारी बात एकदम सही थी। अर ये सारी बात या बेरा कड़ै तै सीख रही है, अपनी माँ के धोरै तै। के बात हो रही थी आज तेरी, तेरी माँ तै? मेरी बात चाहे कुछ भी हो रही हो। कुछ भी क्यों हो रही हो? जब एक तो हाथ मत उठाओ मेरे पे। ये मैं तेरे तै सबूत के साथ बात करूंगी, नू नहीं। हाँ, लिए ये जो तेरे पे सबूत हो। खा लिए भाई, इसको बंद दो। बता माँ, सही नहीं कहूँ था मैं? के सही कहो था? डटा है कोनी। के कह है? ये देखो, सुन लो भी इसने ध्यान तै, सारे सुन लो। ए, या तो लिकड़ जाएगी, पढ़ की नौकरी लागण आली सै, कदे भी लाग जाओ। अर अजय है, अजय तलाक मैं दिवा दूंगी तेरा, अर तू तेरे जेठ गेल्या ब्याह कर लिए। के था यो? या उम्मीद तो कोनी थी भाई, मैं तो बालक समान समझूं। मैं संभाल ले इब। और क्या उम्मीद थी? और क्या उम्मीद थी? अक बिना बताए ब्याह कर लिया थारे तै, हैं? या सबकै आगे बात आ गई, या उम्मीद ना थी के थमने? मैं तो न्यू सोचा था भाई बेरोजगार है। रहण दो बस। कोई ने सामान सट्टा ल्या दिया था, मन्ने के बेरा और किम सोचे बैठी सै। के बात माँ? के है यो? तन्ने तो बहुत भरोसा था ना। हैं? ये के देखण लाग रही हूँ? जिंदा जी मर क्यों ना जावां मैं? माँ, गलती होगी मेरे पे, और मेरी माँ ने भड़काए राखी मैं। क्यों? अजय तो कमाया ना करता। माँ, मन्ने ना राखनी है, भजा दे इसने अड़े तै। ना माँ, गलती होगी मेरे पे। गलती गुलती कोनी चाले अड़े। या गलती ना थी, तन्ने इसा काम कर राख्या है जो कद्दे नहीं सुधारा जा सकता। इस्से घर में रहणा होगा, इन्ने माणसां के बीच में। हम किस तरह विश्वास कर लें तेरे पे, किस तरह भरोसा कर लें, नू बता। और मैं तो घर में भी ना रहंदी, के कोई ना। न्यारे न्यारे कर दो फिर, अलग रह लेंगे। ना, मन्ने इस घर में रहणा ही कोना, बाहर शहर में रहणा है। तू ताजमहल में रहेगी? मन्ने बाहर शहर में रहणा है बस। फिर ये अड़े सारे? कोई ना बेबे, मेरे तै गलती होगी। हाँ तो कोई ना, मैं के कहूँ, ठीक है, जिसी तेरी सोच थी, जिसी तेरे माँ के संस्कार थे, उसा काम थमने कर दिया माँ बेटियां ने। पर माँ, मैं इस घर में ना रहूँ, ना मैं कदे आऊँ इस घर में। माफी मांगण लाग रही है और के टलेगी ना। तो कोई ना, इबे थमने माफ कर दी तो थम रह लो इसके धोरे, कौन नाटण लाग रहा है? तो माँ बाबू भी आड़े, एकली है के? कोई ना, तो माँ बाबू धोरे रह जाए, तो रही रिया सेवा करण ने। हाँ, बस है, मुंह में घाल ले क्या नू? तो ठीक है फिर, थमने कोनी आणा इस घर में। बाहर कित बने में रहूं के? या तो अड़े रह ले, नहीं फिर ना सारा ले चल उड़े अपने, ये रह लेंगे अजय अर आड़े दोनों। हाँ तो ठीक सै, मैं कब मना करूँ हूँ, ले चलो माँ बापू ने भी गेल्या, पर शहर में रवांगे, घर में ना रहूँ।